भजन में भेद सीझे, भेद सहित ज्ञान, भेद सीझे। राम जी भजन करना भेद है। भेद भजन करो। संतों रो केवड़ो हिसाब भेद के भी राम जी कीकर मिला आगे, के आगे संत पंथ निवारो, आगे संतों रे कीकर राम जी मिलिया। ज्यों ज्यों अपने करना पड़े, आगे राम राम करियो, में त्याग करियो, वनवास में राम राम करियो। यूं थोड़ी क्या कह रहे हैं, गहना करिया ने, धामा बणे ने, पूजा पाठ करे, राम राम करिया ने, पूजी जिया, पै लिया, जेब भरिया ने, बे राम जी मिलिया की नहीं? बे त्याग करियो। कुण? रघुदास जी, सुखदास जी महाराज, केवली संत, कबीर जी, दादू जी दया, बे आप त्याग करना, अपने घर बस इच्छा छोड़ी, इच्छा त्याग करने में भरे लगे है छोड़े, पहले इच्छा छोड़े, तो ये संतां रा ओई पावे। इच्छा घर आप कटी है, इच्छा छोड़ी कि भाई मने रुपयो धन की नहीं, मने राम जी रो। हाँ, प्यार है। प्रेम किनो है? राम जी रो, दूजो ने राम जी प्रेम करावे। हाँ, प्रीत लागी। प्रीत करा, दूजो राम जी मिला के मने मिले, मिले ही है। आप नहीं मिलो, जण क्या होगा भाई, आप सम्मान करे। गुरु है, राम जी मिले रे, राम जी आप सम्मान करे। तो वो चंदन है जो चमन जाणी सुगंध हवा में आई। तो राम जी मिले रे, अपन राम जी आज मिला। हमें मिला यूं नहीं, मरिया फिर मिली, आज मिला जीवता। हाथों हाथ लो, 15 मिनट, 20 मिनट, 25 मिनट बैठो, जैसी जन की भावना, जैड़ा ही अपनी भावना है, हाथों हाथ मिले तो हाथों हाथ मिला है। अपने मन, अपन क्या नहीं पछा करान के राम जी मिले, तो वो आवाज कटी है। ये राम जी, एन प्रेम आई गो राम जी में, जीव राजी को राम जी, खत प्रकट ही, कि वो राम जी मिलने आए। कि गुरु सीझे पूरा, संत चेलो सूरो, सूरो सीझे, तो काम पूरा। कहता हूँ, बाल जी तो आंतरो नहीं सीझे। पछे आवे ने मन में बैठो कि राम जी क्या मिला? ए तो धोती कुर्ता पहने ने बैठा खेती बाड़ी करे ने को करे को, एन महाराज के, ए सब मारी काया देखे। महाराज के कि मने दुनिया काया देखे, मने के बुरकी, बुरकी, पर सही देखियो। मारो प्रयोग देखो, मैं आधा घंटा में राम जी मिले तालुपुर में, सुखसां जी महाराज, नागदास जी महाराज, उस प्रयोग से दियो। जन महाराज 9 साल राजा चंदूलाल ने पूरा आधा भारत में फिरन महाराज 9 साल में आप भाई गिद्ध रो वादो करियो। वो जी काल आयो जी बचावण वास्ते भजन करा, गांव गांव जान भजन करा, के लो भजन यूं करो। तो महाराज के लेन दो, 18 साल भजन करियो, शरीर कट गो, और सामने गल गई, तई महाराज, पर राम जी के उबा हो, उबा है। तो 18 साल शरीर गल जा, पण वो परमात्मा हाथे रहे, वो कहने राम जी हाथे जन दूजा जगत की नहीं। वो राम जी ज्यों ज्यों वो आज ही चल रियो, और रस्तो आज ही चले, हमें बदल यही हो। कारण मतलब कि आज वही रस्तो चल रियो। ये मनी कि वो है, वो तो रस्तो वे है हर टाइम। पण आपां ओळखो कोनी। आपां को तो करी कि संतों रो शरीर छोड़िए बद ओळखो। अरे, अरे संतान एड़ा मारा परिवार लाल कोनी एड़ा, अपनी जाति रा पण गणितान माळिया, पर महाराज के, आ तो राम नाम आई जठी, बस सता फाची गई ऊंची। आशा क्या है, धक धक जाएगी। शब्द हमारो सामळो, आनंद हुआ घट माय। से सब हंस स्वरूप है, मिलसी हम सूं आय। तो महाराज कहे कि हाँ, शब्द हमारो, शब्द कियो? हैंग शब्द, शब्द के, शब्द कियो? हंसा शब्द साधना कीजे, शब्द शब्द में हाथ रो। कियो? संतों रो शब्द सीजे। अणभेळो, परमाणा दियोड़ा जीव, संतों रो कोदो दियोड़ो, वो शब्द देख दियो। के राम राम यूं कर, वो शब्द। यूं कोई हैंग केवी जे, सब दुनिया में राम राम करवे, कट करे अपने राम जी की मिलिया है। कि नहीं कहो संतान के राम जी मिलो, कैसा बड़े मिली। हैंग है, करता रहो, करता रहो, करता रहो, करता। अरे इमृत मरिया पछे, मरिया पछे इमृत पिया, जीवता ने पिए। मरिया पछे इमृत पिए, पाए कोने। आत्मा तो गी परी, शरीर गियो परो, हमें किने पावे? भाई आत्मा तो गी परी परमात्मा के दूजो ने करे, जन्म, आपरा कर्म में जन्म दे दे, शरीर बाल दियो, हमें किने इमृत पाओ? इमृत पाया जीवता ने, पर राम जी आई, आपने शरीर हम ही, उन जीवता राम जी पान इमृत आप घर बताए। तो महाराज यूं कहे कि आन हंसा, देखो अपने जीवन कहीं के हंसा, लुगाई मिनख नहीं कहे, हंस कहो। हंस कोई, किने कहे हंस? सिर्फ हंस मोती चुगे, के दूध पिए। वो यूं बुगला जी को नहीं कहे, कुण देखे, भूखाती रान खाई लियो। तो हंस है, वो हंस किने कहे, अपन के सिर्फ राम जी अलावा उन्हें यहाँ तो नहीं लगा। संसार में त्याग कर दे सब, एक राम जी भावे उन्हें, उन्हें दूसरो कोई चोखो नहीं लगे, बात में हंस कहो। या और देश में और घट में शब्द जाकर एड़ो राम जी हाजी। आन मारो मिलो, राम जी कह लो। के जीवता तक आन मिलिया, पण जीवता मिनख ने कह रिया। के आन मिलो जीवता ने, यूं मरिया पछे। मरबा पहली, मरबा वो घर कर लो जाणे। एड़े संतान कहे, वो उन्हें हंस कहे, के पहले घर कर लियो, ठायो कर लियो। अपन दुनिया में जावां भाई, बारात गावे जने, आपको पहला आगे ही करांगे। के अर्जेंट बढ़िया जा रे। जैसे जैसे जाओ, गांव हाथ देख, बयान जी परी। हाँ, हम ठायो करांगे भाई, अपने बच्चों बच्ची रो बराबर मेल मिलाप एक और बराबर। तो जीव जो आत्मा, आत्मा भाई कन्या है। परमात्मा सिरजनहार राम जी आए हम ही, आत्मा जीव है। वो गाजा बाजा अटे जीव जो राम जी सिरजनहार परमात्मा उन आत्मा रा धणी, आत्मा ने भेजनिया बे, यानी आत्मा ने लेवण वाला बे थे। बस आत्मा रा मालिक बे। ए देखो केड़ो ठाट है, अपन ने डेली 21,660 डेली, वो कुण देवे? वो सिरजनहार परमात्मा। कोई तो केवे, के थे भजन नहीं करियो तो मैं तोने हिसाब बूझूला। 76 लाख 77 करोड़ सासा पुंज दिए पण। वो के नी, एक दिन थे भूल गया मने, तो पाछो बूझण वाळो मैं हूँ। उठे लाला गुरु कोई काम नी आवेला। ए गुरु चेला वगैरह तीन लोक में ही है। आत्मा एकली जाई जणे कुण जाणी उण आत्मा ने? राम जी से। राम जी जाणी ने तो राम जी घर ले जाई, राम जी नी जाणी ने आ 84। एन कई लोग ऊंधा अर्थ करे। एक जन्म, दो जन्म, चार जन्म ले जाई, तो महाराज के 21,680 किन को लेवो? मैं इतने वो दिन भारी खत्म है कि कई करियो, गर्भवास में गयो, के आत्मा भजन करजे, नी भजन करियो तो थने 84 में मिला, तो आपां कर भरियो। कई अपनी जबान राम जी लिखो। वो कहे साहब, धर्मात्मा के धर्मदास जी के लिख दो, तो आपां लिखी। धर्मराय लेखा लेवे, पाप पुण्य न्याय कुण लिखो? ब्रह्मराज सिरजी, ब्रह्मा जी सिरजिया, विष्णु करे रक्षा, शिव करे संहार, और इंद्र मेघमाळ, और संत सिरिया सुखराम के जीवां उदाहरण काय। जीवां रो काम करणो उद्धार। संतां पर बेटा न पइया न धन मांगे, बे मांगे, तो संत के भजन करो, मैं थाने राम जी कराए। बेन नी मार के नी, राम जी करी थारी। आत्मा री करी, शरीर री करी। एने अब दूजा कई, एन शरीर रो मांगे, आत्मा रे कोई ओळखे ही कोनी। कि आत्मा बाप री कुंवारी बैठी बैठी रोज रोवे। आत्मा कह रही है, दुई लागे कि मैं तो भजन कर राम जी मिलने आई, मैं तो मिनख जमारा में। ए राम जी मिलिया कोनी जीवता ने, आत्मा कहे, मने 84 मिली, और रोई, आत्मा रो रही है। तो आत्मा ने राम जी आज देखो, दर्शन करो दींदा, परमात्मा दर्शन आज वे, 1200 के देश दे आज वे। आज लुगाई ने मिनख बणावे तो, कोई संतान को बणाओ, मिनख लुगाई ने मिनख बणाओ। तो राम जी करे के मैं एक पुरुष हूँ, मैं सिंगल हूँ, मारे लुगाई कोनी। न रात है, न दिन है, न बद है, न कोई लुगाई है, कोई आदमी है, कोई दुख है, कोई सुख है। सूरज आकाश तारे कोनी, और जमीन नहीं है, अधर है, वो साहिब जी रो देश। अधर साहिब जी रो देश, साहिब जी की राम जी कहवे, साहिब जी राम जी नी कहवे। कई साहिब जी खुद बण गया। एड़ा संत बैठा के साहिब जी मई जा। ठीक है, के साहिब जी मान के परमात्मा बण गया। लो, के मैं परमात्मा, अरे परमात्मा जी जन्मे कोनी, मरे कोनी। वो जन्मे कोनी, कोई मरे कोनी, आत्मा भेजे। और वो अनोखो कोई आज तक मरियो और कोई मरे। अपन पहला कई जुग निकल गया, सतयुग, द्वापर, त्रेता निकलता ही राम जी के मैं तो अमे हूँ। कलजुग थे जाओ परा, आप तो हो परा, आप हो परा, लेखो लो हजारों परो। यूं ये बोल, अरे राम जी के मने तो ओळख्यो कोनी, मैं तो कई जुगों में गयो ना, जुग कई बीत गया। वो रोम ऋषि यानी रामचंद्र जी, हाँ, गया वनवास जाने पाछा जन में वो एक मुंदड़ी दी। अजने कहे वो रोम ऋषि के ले लो मुंदड़ी। हेमंत ठाई जाए, पर नकी वो हनुमान जी जाने के पाछी मुंदड़ी दो। यार रोम ऋषि पाछे लावन गया के रोम ऋषि की थारी जान दे के तो हजारों पड़ी, के हजारों बार गया रामचंद्र जी वनवास, मैं तो बैठो। रोज के टाटी नहीं बन, खाली टाटी बनी। के जद मत मनो। लाखों वर्ष निकलते के जद मत मनो लो। एड़ा संत रे। क्या करे दिन में होना मेला, मैं पहले दिन मुंदड़ी में कई करे? पहले करे खाड़ा में ले। पाछी लेवण आयो, रामचंद्र के भाई थने की कह्यो कि आदर नहीं करियो, के पाछी लिया। कैसे पाछी दे दे, के पाछी दे के भागो फाड़ियो, के कितो थारी जैन, कितो तू आयो और गियो। तो वाह है संत। थारी जैन है। हाँ, थारी है क्यों नहीं, तू ही ले जा, आके दे, हाँ, थारी जैन। कितना जुग में तू आयो। देख लो, कितवा सीता की बनवास, कितना आई राम जी के, मैं तो हूँ उठे, अटल। अटल राम जी रो सिद्धना परमात्मा है, सिद्धन किन के पूरी दुनिया ने संतन ने बनाया। सुखराम जी वो तो किन देवे, वो राम जी। सतगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो, धन्य हो। तो संत केड़ा वे? सिमरत सायब नित भजो मयली, सिमरत सायब नित भजो मयली, हर बंदिया अंदर सब जाई। हर बंदिया अंदर सब जाई। आठ पोय 64 घड़ी मयली, आठ पोय 64 घड़ी मयली, नाम रे दिल मायली, नाम रे दिल माय। ओ साधु जन दीन है मयली, ओ साधु जन दीन है मयली, मारा चरण देवो श्री, मारा चरण छीवी जो। सिमरत सायब नित भजो मयली, सिमरत सायब नित भजो मयली, हर भजिया डर सब जाए, हर भजिया डर सब जाए। ध्यान लग्यो ब्रह्मांड में मयली, ध्यान लग्यो ब्रह्मांड। देखो, सुखराम महाराज ओहदो लेने बे कह रिया, कोई छोटे मोटे मत मानजो। बे महाराज कह रिया कि ध्यान कठे सीजे, ब्रह्मांड में। ऊंचो 8 कोट 64 घड़ी। ध्यान किमें? संतां रो ध्यान किमें? इने तीन लोक में डोले। संतां रो संत किने कहवे? जिको राम जी मिले संत कहवे, 8 कोट 64 घड़ी ध्यान लागोड़ो ऊंचो ब्रह्मांड में। और केड़ा? बे साधु जो त्रिकुटी शहर में, त्रिकुटी शहर में बैठा, कहता है, जिको राम जी बैठा थे। बे साधु केड़ा? महाराज कह रिया हो, सुखराम महाराज, बे साधु जन राम है महाराज। राम जैड़ा है। तो राम जैड़ा आपां कोई राम मिले ही कोनी। तो सुखराम महाराज कही गयो कि राम जैड़ा केड़ा? जिको साधु असली कहे कुण? जिन ध्यान ऊंचो है। 8 कोट 64 घड़ी नहीं, थोड़ा दूर। 8 कोट 64 घड़ी उन बान राम जी में ध्यान रहे। वो साधु राम जैड़ा है। राम जी नहीं, राम जी जैड़ा। मतलब राम जी घर पूगा। भाई राम जी घर पूगा, अठे आपां आया आज। राजासणी में राजा का फोन आया, कांई कहे, राजासणी बैठा है। तो मालिक तो है, संत है, पण आपां कांई के हमारे तो अठे, हमारे कांई के, ऐसा मत राजासणी बैठा सत्संग में। तो भाई यूं नहीं, अपने राम जी उठ जाओ, राम जी जैड़ा है। तो राम जी पूगा ने राम जी रहेगा, घर देख लीजिए राम जी रहेगा। तो ऐ संत आपां राम जी जैड़ा, आपां ने राम जी जैड़ा मिला ही नहीं। अपने राम जी घर मेल दिया। जन आपां सब राम जन, राम भगत हां, राम सनेही उन्हें कहवे। जो राम जी सनेह कर लियो, राम जी घर देख लियो, राम जी प्रेम कर लियो, राम जी प्रीत लगा दी। यानी खाली बोर्ड लगा दी, राम सनेह। राम सनेह क्या किने? आई भाषा कोनी ठा तमने। राम जी सनेह 8 कोट 64 की राम जी मिलो रे, दूजा ने मिलाई दे। दूजा ने मिलाई दे, खुद मैं देख लो हूँ संत, दूजा ने कही नहीं होती। आ कहानी मने कुर्बत कही जो, दूजा ने मिलावणी औकात है, पहले वो तो दियो, कि ले, आओ, दो राम जी घर देखो। बे हेंग ताकीद ही करे, उतोड़ कर दे, ले, थे ही आओ, थे ही आओ, थे ही आओ, थे ही आओ। आ सत्संग केवा लागे? कि हेंग राम जी मिलो, कि मने मिलिया है, और थे ही मिलो। वो उद्देश्य सत्संग राखणो। बीजो कहवणो, गावणा, बजावणो, कहवणो, कुण आवे? राम जी मिलन जाओ, पाछा आओ, चाहे मत आओ। मैंने की नहीं, परमात्मा जाणे, वो जीव जो आत्मा तो परमात्मा री, सिद्धना परमात्मा, पाछी परमात्मा मिल गई। भाई पाणी बरसा, समुद्र रो पाणी है, आकाश भरियो और पाछो नदी हूँ समुद्र में मिल गयो। अब वो थाक ही नहीं है, ज्ञान में कोई थाक नहीं। महाराज के ज्ञान में मैं नहीं हूँ, जो कहे ज्ञान बैठा, ये तो ज्ञान है नहीं, भूल बोगड़ पाणी, भूल बोगड़। भजन कहते राम राम कर बोगड़। अरे ज्ञान ध्यान महाराज थोड़ी है। महाराज कहीं के तत्व सार, तत्व सार कहीं के राम जी मिलो, ने आत्मा ने राम जी जीवता मिलो, वो सार कहे। तो महाराज कहे, बे साधु राम जैड़ा के राम जी है संतां ने, ये जी राम जी की, अरे राम जी है, वो तो कहे, और महाराज कहे के साक्षी कहे, कहे के बे साधु राम जैड़ा, राम जी मिल गया, राम जैड़ा। तो अपन ही ने मिलाए तो आप ही राम जैड़ा, राम सनेह करी। फिर राम जी कने आया, कोई भाई है, उन्हें पनीर जाए उन दिन, भाई पावणा एकला ही पनीर जाए, बरात आवे 200 जणा, भाई पावणा अपने दो उन्हें पनीर ना, पछे भाई पावणा अपने आप रे घर जाए, क्या दूसरे घर ली जाए, बराती घर थोड़ी ली जाए, आप रे घर ली जाए, ज्यों ज्यों राम जी अपनी आत्मा ने आप रे घर ली जाए, तो राम जी घर बताए। संतां घर थोड़ी बताए, संतां घर तो है घणे, संतां घर पार ब्रह्म ने उलोड़ा घणे, संतां घर है, वो संतां रो नहीं है, वो सिद्धनाथ परमात्मा रो। आदू राम जी, वो नाम है आदू, वो कोई मरियो और कोई मरे, कोई जलमे, कोई मारो नाम ही नहीं है, कोई बता सके, बाप रो नाम ही नहीं बता सके राम जी, वो है ही नहीं, वो एक पुरुष है, एकल पुरुष, नाम ही ना एकल पुरुष है, के मारो उठे, ए लपड़ा है मिल जाए, कोई लुगाई रा, टाबरा, जलमना, मरना ही, सर्दी, मौसम, गर्मी, सब दुख, सूरज, चांद, तारा उठे ही नहीं। है, अमिया जरे, अमिया जरे सो तो भाई हमें भजन करे जिना कार्य सरे। तो आगे क्या? भजन करे जिना कार्य सरे आज ही। भजन करे सरी। ऐसा यही कोनी, अरे भजन करियो कोनी। भजन करे जिना कार्य सरी। भजन करिए ना, अगले संतान बोलो। पण भजन भजन क्या है? पण भजन भेद बिना ना आई। भजन भजन क्या है? पण भेद भजन रो भजन। ए भजन वाला भेद, भेद वाला भजन, भेद वाला भजन बता के, ए राम जी यूं मिले। हैं क्या राम राम, पण भेद बतावे। ए राम जी यूं मने मिलिया, थाने यूं मिली। कई? तो वो महाराज कहवे, एड़ा संत है जो आज राम जी जैड़ा है। ए राम जी मिल गया, अपन ही मिला। फिर महाराज आगे कही गए, नौ दरवाजा लांघ के मारे, नौ दरवाजा लांघ के मारे, 10वें उगाड़े जाए, 10वें उगाड़े जाए। वे साधु जन केवली मारे, वे साधु जन केवली मारे, मारा चरण रे ओली बताए, मारा चरण रे ओली बताए। सिमरत सायब नित भजो मारे, सिमरत सायब नित भजो मारे। अरे भजिया दर्शन जाए, अरे भजिया। पहला बता, अक्सर भी बताया, सिमरत साहिब, तो समर्थ जिन्हें ताकत है, वो साहिब है राम जी, आत्मा रो साहिब, आत्मा रो धणी, परमात्मा रो पूरी दुनिया रो धणी है वो राम जी, दुनिया री सिद्धि बणे दुनिया ने। वो कई कह रियो कि नौ दरवाजा लांघ के हेली 10वें उगाड़ियो। नौ दरवाजा है, दांग 10वें पार कोनी करियो। 10वां में है पहुंचिया, पार कोई नहीं करियो। है 10वों, 10वों है, पण पार करे जने राम जी कहे, वो संत केड़ो है, वो साधु केवली है। बेने चरण लिपटो, चरण की पग पकड़ो तो राम जी मिली। एन संत पग पकड़ो, राम जी देखे, सेवा करो, स्नान कराए तो भगवान कने रहो। राम जी एकाई कह्यो, एकाई जी भजन करो, भेद लो करो, वो मार्ग पकड़ो। के मार्ग की पकड़ो? राम राम भक्ति करी। राम राम भक्ति जी, यूं पड़े राम राम भक्ति करी। यूं राम जी करो जन राम जी मिली। कहना शरीर है तो शरीर माने, शरीर नहीं, अंतर में घटाओ। अंतर में कहीं, ए राम राम एक ही करियो। ज्यूं अपने करनो पड़ी, ए राम जी मिले, ज्यूं अपने मिले, आज मिले। एक ने मैंने प्रैक्टिस करावे के बे, और कहीं कहवे कि भाई मने बेटा आओ बैठो। बैठो, राम जी मिला दिया। ए लो, सहजा सहजा 84 कटे। बातां बातां में 84 गमाई दी के राम राम जी सुनियो, ए लो, ए राम जी आएगा, दुनिया माने कोई। ईसर सुनिया, ईसर जावे, चुप होवे कि राम जी की मिले, जी की मिले राम। अरे राम जी जी कुदरती मिले, हनुमान मिलियो ना, एक मिलाई दे। प्रकाश योड़ो, भाई सूरज उगो रे, आंधा आदमी और गुग्गू, क्या सूरज मने जरूरत नहीं है। सूरज उगो नहीं सी, उनके मारे 24 घंटे की रात ही की, दिन ही की, मतलब गुग्गू है। फिर दिखे ही कोनी। मैं आंधा है, आंधा ने कहे चोर, के मारे दिन उगो चोखो नहीं। 999 पॉइंट आंखों लागे सूरज उगो, तीन चोर ने गुग्गू ने। तो महाराज जी मुझे कहवे कि भाई प्रकाश उगो राम नाम रो, आपणे हिरदा में जी। दूजो रो कई काम है? संतों रो सुखराम जी, आपो कई हो बाकड़ा दूजो संतों री। के सुखराम जी, एक बार बैठे, एक बार बैठे, आपणे कई फायदो? भाई पड़ोसी रे घरे हीरो बणे, आपणे कई फायदो? इबरत वो बणावे, आपण तो वो पड़ोसी जी माई नहीं। तो राम जी संतों ने मिलियो तो आपण मिला, मिला। ए आई कह गया कि मने ही मिलियो, राम जी मिलिया, मैं थाने मिलियो। अन जान देखो घर राम जी घर केड़ो। जन अपन विश्वास है, ओ राम जी। इन बात आज कह रही महाराज सत्संग आई गए, आई गए जान मिलो जीवता। मैं संतन चरण पकड़ाऊं, मैं सत्संग करना राम जी नहीं मिले। मैं कह जो प्रैक्टिस करा, सत्संग मुन लियो की जो खंडो सुख है, मुन लियो, विश्वास बन गयो। आत्मा विश्वास ऊपर प्रैक्टिस करनी पड़ी। मुंडो राम जी किनी मिलिया गई, आपो इतना बढ़िया संगत होने, किनी भी बढ़िया, कोई 25 भी है, राम जी किनी मिलिया गई। अरे दोस्त तो दोस्त बढ़िया, कहीं जावे, दोस्त तो बढ़िया सत्संग में जावे होने, कहीं दमा बनी हुई, राम जी किनी मिलिया। एड़ा संत के आया, वो तो लेन आया। जीवतन राम जी मिलिया। एड़ा सुखस्वामी महाराज, रामदास जी, एने सुखराम जी महाराज, ए बे रस्तो चले। जन महाराज के बेनो रस्तो पूरो क्यों? भजन आवे। बे बेदू भजन करियो, बे त्याग करियो, बे क्या में ध्यान राखी परमात्मा। बे मांग्यो कई, देखो सुखराम महाराज कई मांग्यो, परमात्मा के लोगों, मैंने कई मांगो जी दूं। बे के परमात्मा पे राजी हूँ, प्रसन्न। तो अपन ही होती राम जी आए हम ये भी। ए जीव बोल कई सही तारे। राम जी हमें के लाओ, ओ राम जी आप लोग बताओ। तो राम जी हमें आप लोग बताओ। आशा जी, बस। अपनी आशा जी, राम जी मिलतो, राम जी में, पर के धन सही है के बीमारी आलू करी, राम जी बीमारी कोई कर दे तो महाराज, धन महाराज। दिन तप जन जी दिया मरली, दिन तप जन जी दिया मरली, नव तत्व लिंग शरीर, नव तत्व लिंग शरीर। सो साधु अवगत आप है मरली, सो साधु अवगत आप है मरली। वासु मिलत ना कीजे धीर, वासु मिलत ना कीजे। देखो, तीन ताप ने जीत्या और सतगुरु राम जी महाराज ने धन्य हो। मैं राम जी के अवगत में, अवगत राम जी में मिल गया। तो अपन ही कह दिया। धन्य हो, धन्य हो, धन्य हो।